सब्सक्राइब कयो मुझे चैनल के घंटी के निशान ते क्लिक कयो जी हर नए वीडियो की नोटिफिकेशन तव्हांखे मिली सके। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आउं आहियां महबूब उमर जो। इन वीडियो में असां सिखंदासीं ऑडियो के रिकॉर्ड करण ऐं उन के एडिट करण। जी दोस्तों, काफ़ी दोस्तन उन बाबत चयो आहे, काफ़ी सारनि दोस्तनि इहो चयो त ऑडियो बाबत हिकु वीडियो ठाहियो जंहिंमें ऑडियो रिकॉर्डिंग हुजे ऐं ऑडियो सां गॾु ऑडियो में म्यूज़िक जो है मौसीकी के कीअं शामिल कजे। तो दोस्तों उन वीडियो के आखिर ताईं ॾिसंदा। दोस्तों उन लाइ असांखे ज़रूरत पवंदी टिन एप्लीकेशननि जी। हिकिड़ी आहे रिग फोर्ज II, हिन जो प्रीमियम वर्जन भी मिलंदो आहे, पर जेकॾहिं तव्हां फ्री इस्तेमालु कंदो तॾहिं को फ़र्क़ु कोन थो पए। ॿी आहे लेक्सिस ऑडियो एडिटर ऐं टी आहे एड म्यूज़िक टू वॉइस। ये टई एप्लीकेशन मां इस्तेमालु कंदुसि। दोस्तों सब खां पहिरीं असां खोलींदासीं रिग फोर्ज II के। ये हिन जो इंटरफेस आहे। हिते तव्हां रिकॉर्डिंग जे निशान ते क्लिक कयो ऐं हाणे जेको कुझु ॻाल्हाईंदो उहो रिकॉर्ड थींदो। जेको कुझु आउं ॻाल्हाए रहियो आहियां उहो रिकॉर्ड थी रहियो आहे। ओके, जीअं असां हिनखे स्टॉप कंदासीं हाणे तव्हां ॿुधो। हाणे जेको कुझु ॻाल्हाईंदो उहो रिकॉर्ड थींदो। जेको कुझु आउं ॻाल्हाए रहियो आहियां उहो रिकॉर्ड थी रहियो आहे। ठीकु आहे। हाणे हिनखे जेकॾहिं तव्हां हिन जो दर्जो आहे रिकॉर्डिंग जो, जेकॾहिं तव्हां न्यू रिकॉर्डिंग कयो, ठीकु आहे, हाणे तव्हां हिनखे वधायो त ही लाइनूं तव्हांखे वॾियूं वॾियूं ॾिसण में ईंदियूं, आवाज़ खे ज़्यादा बहितर बनाईंदो। जेकॾहिं जेतिरो तव्हां लाइव हिनखे घटाए ऐं वधाए सघो था। ठीकु आहे, हाणे तव्हां हिनखे वधायो त ही लाइनूं तव्हांखे वॾियूं वॾियूं ॾिसण में ईंदियूं, आवाज़ खे ज़्यादा बहितर बनाईंदो। जेकॾहिं जेतिरो तव्हां लाइव हिनखे घटाए ऐं वधाए सघो था। ठीकु आहे, हिनखे असां सेव कंदासीं हिकिड़े नाले सां। को बि नालो ॾींदासीं, मिसलन MAH। ओके, सेव कईसीं। जेकॾहिं तव्हां हिनखे एडिट करणु चाहियो त हिते काफ़ी सारा ऑप्शन आहिनि, जिन में मीटा डेटा आहे, कन्वेशन आहे ऐं उन खां अलावा मार्ज आहे, यानी ॿियो को ऑडियो हुन सां गॾणु चाहियो त गॾे सघो था। क्रॉप करणु चाहियो त क्रॉप करे सघो था, ऐं का बि एरिया सिलेक्ट करे उनखे कट करणु चाहियो त कट करे सघो था। इन ई ऑडियो खे रिंगटोन ते रखणु चाहियो त उहा बि रखी सघो था। असां सिंपल उन जे लाइ एडिटिंग जे लाइ लेक्सिस ऑडियो एडिटर खे इस्तेमालु कंदासीं। सभ खां पहिरीं ही आहे हिन जो इंटरफेस, ऐं हिते जेको तव्हां ओपन जो बटन ॾिसी रहिया आहियो इन ते क्लिक कयो ऐं हाणे रिग फोर्ज वारे फोल्डर में अचो। या रिग फोर्ज जो फोल्डर या MAH जो फाइल सिलेक्ट करे ओपन कयो। ये जेकी बैकग्राउंड नॉइस हूंदी आहे, जेकी बैकग्राउंड में सूसट हलंदो पियो आहे, उनखे रिमूव करे छॾींदी आहे हीअ एप्लीकेशन, ऐं हीअ बि लाइव आहे। ठीकु आहे, हाणे तव्हां हिनखे वधायो त ही लाइनूं बहितर रहंदो। हीअ एप्लीकेशन यूज़ करण वक़्तु, इस्तेमालु करण वक़्तु तव्हां वटि ईयरफोन हुजनि। हिते तव्हां हिनखे जीअं टिनि नुक़्तनि ते क्लिक कंदो तव्हांखे हेठि ॿियो ऑप्शन मिलंदो इफेक्ट्स, हिन ते क्लिक कयो ऐं हेठि तव्हां नॉइस रिड्यूशन्स खे तव्हां वधाए या घटाए सघो था। प्ले करे ॾिसो। लाइनूं तव्हांखे वॾियूं वॾियूं ॾिसण में ईंदियूं, आवाज़ खे ज़्यादा बहितर बनाईंदो। जेकॾहिं जेतिरो तव्हां हिनखे घटाए ऐं वधाए सघो था। हाणे तव्हां हिनखे वधायो त ही लाइनूं ॾिसण में ईंदियूं, आवाज़ खे ज़्यादा बहितर बनाईंदो। जेकॾहिं दोस्तों ॾिसो, हुन मां बैकग्राउंड वॉइस बिल्कुलु ख़तमु थी चुको आहे, सनड़ी लकीर थी वई आहे। ठीकु आहे, सूसट बिल्कुलु ख़तमु थी चुको आहे, सिर्फ़ु उहो ई आवाज़ आहे जेको त ही लाइनूं तव्हांखे वॾियूं वॾियूं ॾिसण में ईंदियूं, आवाज़ खे ज़्यादा बहितर बनाईंदो। जेकॾहिं जेतिरो तव्हां लाइव हिनखे घटाए ऐं वधाए सघो था।
ठीक। हाणे हिनखे असां कंदासीं सेव जो मथे अलॻि बटण आहे। हिन में जेकॾहिं इको इफेक्ट लॻाइणु चाहियां त इको बि लॻाए सघूं था। ऐं जेकॾहिं हिनजी स्पीड या हिन जो आवाज़ु तव्हां चेंज करणु चाहियो, चेंज पिक आवाज़ु थोरो सन्हो या उनखां ज़्यादा ॻरो करणु चाहियो त करे सघो था। काफ़ी सारा ऑप्शन आहिनि, पर असां ॻाल्हाईंदासीं सिंपल। दोस्तों हिनखे आउं अप्लाई कोन कंदुसि छो जो हिन ते काफ़ी टाइम लॻंदो जेकॾहिं महिनत कंदासीं हिन ते। हिकिड़ो त असां रिकॉर्डिंग टेक्नोलॉजी जे बारे में काफ़ी पोइते आहियूं। ओके, जीअं हिनखे मूं सेव कयो। हाणे असां वेंदासीं हिकु ॿिए फोल्डर में। सॉरी, फोल्डर मां तव्हां खोले सघो था उन ऑडियो खे, लेकिन असां ईंदासीं हाणे एड म्यूज़िक टू वॉइस। हिन ते क्लिक कयो। ही त बिल्कुलु सिंपल ऐं सादो सॉफ्टवेयर आहे जेको तव्हांखे ॿ बटण ॾिसण में ईंदा, हिकु आवाज़ वारो ऐं हिकु म्यूज़िक वारो। तव्हां आवाज़ वारे बटन ते क्लिक करे फ़ोन खे चॉइस करियो या माइक तव्हां हितां ई रिकॉर्डिंग करे वठो। त फ़ोन में हिकु रिकॉर्ड करे रखियो आहे त उनखे ई खणंदासीं, जंहिंजो नालो आहे MAH आहे। ठीक, हीअ रिकफर्ड ऐं हीअ म्यूज़िक में पियल। जेको असां एडिट कयो आहे उहो म्यूज़िक में आहे। हाणे जेकॾहिं तव्हां म्यूज़िक ते क्लिक कयो त तव्हां को बि ऑडियो खणी सघो था। मिसलन ऑडियो आहे। हाणे तव्हांखे हिकिड़ो ॿियो ऑप्शन मिले पियो जेको हेॾो बटण आहे आङुर वारो, हुन ते क्लिक कयो ऐं उनखां पोयां हिनखे हिकु ते रखो कम से कम या ॿ ते रखो। हाणे छा थींदो, जो जंहिं महिल तव्हांजो ऑडियो हलणु शुरू थींदो त म्यूज़िक घटिजी वेंदो ऐं जंहिं टाइम ते ऑडियो न हूंदो उन टाइम ते म्यूज़िक हलंदो रहंदो। त जीअं तव्हां हिन ते क्लिक करण खां पोयां तव्हां क्लिक कयो हिते मथे त तव्हां ॾिसी रहिया आहियो जेको टच थिए पियो, तव्हां ॾिसो पिया। ॿ ते रखो ऐं हाणे हिनखे प्ले करे ॾिसूं था जो आवाज़ु कीअं आयो। ये शायरी में हूंदो आहे या FM या के ॿिए रेडियो ते तव्हां ॿुधंदा आहियो त आवाज़ु जंहिं टाइम ते ईंदो आहे ऑटोमेटिक उन टाइम ते म्यूज़िक लो थी वेंदो आहे ऐं आवाज़ु हलंदो आहे। आवाज़ु जंहिं टाइम ते बंदि थींदो आहे त उन टाइम ते म्यूज़िक शुरू। तो दोस्तों उम्मीद थो कयां अॼु जी वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। जेकॾहिं वीडियो पसंदि आई वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जेकॾहिं तव्हां वटि को सवाल आहे त कमेंट्स में ज़रूरु लिखो। अल्लाह हाफ़िज़।